एकसारख्या दोन वपारी मुखांतर म्हणजे पूर्ण दवरले दिर्वे आपणाऊंचे वपारी आणि तेच परी मोलादीक मोती आपणाऊंचे वपारी मुखांतर जेजून सर्गींच्या राजाक आऊंडेऊंच्या मनशाचे मोलादीकपणूच विवरिले. सर्गींचे राज दिर्वेय नाही, सर्गींचे राज मोतीय नाही, पण या गजाली संबंधी ती एक लांब प्रक्रिया. वपारींत सांगलेले परी दिर्वे दिसताना ते लिपोवन आपल्या आस्तबदीक विकून ते दिर्वे आसचे शेतत मोलाक घेवची प्रक्रिया ती. मोलादीक मोती मेळताना परत आपल्या आस्तबदीक विकून ते मोती मोलाक घेवची प्रक्रिया ती. खऱ्या जेजूच्या पाटलाव्याक सर्गींच्या राजा संबंधी उंचायेचे, अपुर्बायेचे, बोरे आणि महत्वाचे मेळताना आपणा ते आसचे उणे म्हूण दिसता. सर्गींच्या राजाच्या मोलादीकपणाची खात्री आपणाकच खाली करण ते आपणाऊंक पाटी सरणा. ही प्रक्रिया बिलकुल दुखाची नाही वा अपधैर्याची नाही, बगार संतोषाची म्हणून सुवार्ता दमून सांगता. सर्गींचे राज येऊ म्हणून मागलेल्यानी ते आयिल्ल्या वेळार दाखोवंक जाय जाल्ल्या मनोभावाविशीं ह्यो वपारी उजवाड फांकयतात. सर्गींच्या राजाचे मोलादीकपण जाणा आसची मात्र वा निरंतर सर्गींच्या राजाचे सोदनेर आसची मात्र सर्गींचे राज एक दिर्वे वा मोलादीक मोती जावन स्वीकार करूंक शकतात. हे दिर्वे आणि मोलादीक मोती जेजूस जालो तर